नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं विभाश्री साहू, न्यूयॉर्क, अमेरिका से। मैं कई बछर हो गए अमेरिका में रथंव, लेकिन हमर देश के सभ्यता, संस्कृति, संस्कार अउ स्वाद ला नइ भुलाए हंव। छत्तीसगढ़ के सुवाद के सुरता म आज भी मैं इहाँ बैठ के बरी बिजौरी बनात हंव। बरी बिजौरी बनात बनात मोर मन म जो ख्याल आए रिहिसे, ओही ला शब्द देहे के प्रयास करे हंव मोर कविता म। संस्कृति, स्वाद, साइंस अउ सोलर सिस्टम ला एक साथ प्रस्तुत करे के मोर प्रयास सुनिहा। कविता के शीर्षक हे बदरहा बरी। मोर बदरहा बरी घलाव ह अड़बड़ मिठावत हे, मोर बदरहा बरी घलाव ह अड़बड़ मिठावत हे, छानी पर्रा म माढ़े सुखावत हे, छानी पर्रा म माढ़े सुखावत हे। मखना बरी, मखना बरी के रंग लागे चोखा, मखना बरी, मखना बरी के रंग लागे चोखा, लाल लाल करी अउ सुवाद हावय मिठा, लाल लाल करी अउ सुवाद हावय मिठा। मोर लाल मखना बरी ह सुरुज नारायण कस दमदमावत हे, मोर लाल मखना बरी ह सुरुज नारायण कस दमदमावत हे, छानी पर्रा म माढ़े सुखावत हे, छानी पर्रा म माढ़े सुखावत हे। रखिया बरी, रखिया बरी के रंग हावय सच्चा, रखिया बरी के रंग हावय सच्चा, सादा सादा करी अउ सुवाद हावय अच्छा, सादा सादा करी अउ सुवाद हावय अच्छा। मोर रखिया बरी ह, मोर रखिया बरी ह पुन्नी चंदा कस चमचमावत हे, मोर रखिया बरी ह पुन्नी चंदा कस चमचमावत हे, छानी पर्रा म माढ़े सुखावत हे, छानी पर्रा म माढ़े सुखावत हे। थोकन बाँच गे पीठी, थोकन बाँच गे हे पीठी, तेकर मैं खोट खोट के छोट छोट, खोट खोट के छोट छोट मैं ननकी बरी बनावत हंव। थोकन बाँच गे हे पीठी, तेकर मैं छोट छोट, खोट खोट के छोट छोट ननकी बरी बनावत हंव। अउ मोर ननकी बरी ह, अउ मोर ननकी बरी ह तारा सितारा कस टिमटिमावत हे, मोर ननकी बरी ह तारा सितारा कस टिमटिमावत हे। छानी पर्रा म माढ़े सुखावत हे, छानी पर्रा म माढ़े सुखावत हे। थोकन बाँच गे मोर जांगर, थोकन बाँचे हावय जांगर, त मैं ह पोंगा बरी, जेला कथे लेलगा बरी, तेला कथन हमन ढेटा बरी, तेला कथन हमन ढेटा बरी, जेला कथे पोंगा बरी, तेला मैं बनावत हंव। अउ मोर पोंगा बरी ल मैं धरती मइया कस गोलवा घुमावत हंव। मोर ढेटा बरी ल मैं गोलवा गोलवा करके छानी पर्रा म धीरे से ढुलावत हंव। छानी पर्रा म मोर ढेटा बरी ह एक कति घाम अउ एक कति छइहां ल पावत हे, एक कति घाम अउ एक कति छइहां ल पावत हे। अइसे लगत हे मोर पोंगा बरी ह एक कति दिन अउ एक कति रात बतावत हे। अइसे लागत हे मोर ढेटा बरी ह ए डहर अमरीका अउ ओ डहर भारत तेला बतावत हे। अइसे लागत हे मोर पोंगा बरी ह अमरीका म दिन त भारत म रतिहा हे तेला बतावत हे। अइसे लागत हे मोर ढेटा बरी ह अमरीका म दिन त भारत म रतिहा हे तेला बतावत हे। छानी पर्रा म माढ़े सुखावत हे, छानी पर्रा म माढ़े सुखावत हे। धन्यवाद।